गुमसुम साल के का मतलब? जो आप ला समझ में नहीं आवत हे, का होवत हे, परमेश्वर ले कुछु सुनत नहीं हो, कुछु दिखत नो हे, कुछु महसूस भी नहीं होवत हे, अउ शैतान कहत हे, "तुमन पगला गे हो, तुमन सब कुछ करत हो होश में आए बर।" मोला लगत हे, यहाँ बहुत अकन गुमसुम साल में अटके हे भाई। वचन 2, यहोवा मोला कहिस, "दर्शन की बात ला लिख डार, वरन पट्टी ऊपर अइसन साफ लिख कि दौड़त-दौड़त घलोक आराम ले पढ़ ली जाए।" कहत हे कि पवित्र किताब म परमेश्वर ह जो वचन तुमन ले बोले हे, अउ परमेश्वर के वचन में जो प्रतिज्ञा तुम्हर संग परमेश्वर ह करे हे, ओ प्रतिज्ञा ला तुमन अपन सामने रखव, जिहाँ तुमन जब चाहे ओमन ला देख सकव अउ समझ सकव। काबर के दुनिया म अब्बड़ बात होवत हे, जो दुश्मन डहर ले आवत हे। ओ बात हमर दिमाग म घूमत रहिथे। परमेश्वर के वचन के विपरीत परिस्थिति घलोक आही, अउ हमन अगर वचन ला अपन दृष्टि के सामने डहर नइ रखबो, तो ओला भुलाए के गुंजाइश ज्यादा होवत हे। जिनगी के कम से कम एक सपना, कम से कम एक मकसद, एक लक्ष्य होना बहुत जरूरी हे। हर इंसान ला पूरा समय के सेवकाई के मौका नहीं मिलथे, पर अगर ऊपर उठे के मौका हला जरूर मिलथे हर एक ला। सब ला तरक्की के बुलावा मिलथे, चलत रहे के। शायद तुमन कर्जा ले मुक्ति चाहत हव, शायद तुमन अपन नजरिया में बदलाव लाना चाहत हव। कोई दूसर इंसान परमेश्वर के वचन ला नहीं मानत हे अउ आप ओला बदलना चाहत हो। शायद तुमन गुस्सैल हव, कड़ा स्वभाव वाले हव अउ तुमन शांति अउ आनंद पाना चाहत हव, मजा मारे बर अभिनेता अउ अभिनेत्री बनना चाहत हव, तुमन शायद गायक या प्रचारक बनना चाहत हव या मिशनरी, पर जो कुछ भी होए, तुम्हर करा एक लक्ष्य होना बहुत जरूरी है, बहुत जरूरी। तुमन ला वो लक्ष्य सामने रखे ला होही, काबर के शैतान हमर सपना ला चुरा लेथे, हमर सपना ला हमर से दूर करथे या कुछ अउ बुरा घलोक करथे। समय ले पहिली कोई काम करना या कुछ ऐसा काम करे के कोशिश जो सिर्फ परमेश्वर ही कर सकथे, ऐसा करना गलत है, काबर के हम परमेश्वर के इंतजार नहीं करथन। कतका मानथे परमेश्वर के इंतजार मुश्किल काम है भाई? लक्ष्य के एक निश्चित समय होथे, वो पूरा जरूर होही। परमेश्वर निराश नहीं करथे। हऊ, समय लगथे, रुकना पड़थे, काबर के ओ करही जरूर, पर ओकर अपन समय ऊपर वो आनाकानी नहीं करही, अपन समय पर वो पूरा करही। वो समय कब आही, इंसान ला एकर ज्ञान नहीं है। सुने में आत्मिक लगथे, हऊ कहत वो समय तुमन ला मिलही। हव, हव, तुमन ला जरूर मिलही। अउ हमन में उत्साह भर जाथे। परमेश्वर का वचन पाएन, पर सच्चाई ई हे कि हमन ला नहीं मालूम कब मिलही, काबर के परमेश्वर हमन ला नहीं बताइस कब। वो चाहत हे हमन ओकर ऊपर विश्वास करेन कि हमर बखत ओकर, यानी परमेश्वर के हाथ में हे। तुमन चाहत हो एक लइका जैसे बार-बार परमेश्वर ले पूछत रहो, "कब परमेश्वर, कब, कब परमेश्वर, कब परमेश्वर, कब?" मोला नहीं पता। कब के चिंता ज्यादा झन करव, इंतजार के बेरा अपन व्यवहार बने रखव। मैं एला दोबारा कहत हूँ, मैं दोबारा कहत हूँ, काबर के सब सुन लेन। तुमन ला तुम्हर मौका कब मिलही, ओकर चिंता झन करव। इंतजार के बखत तुम्हर व्यवहार कैसन हे, एकर परवाह करव। परमेश्वर जो भी करथे, ओकर मकसद होथे। देखो, ओकर मन फूले हुए हे। आगे लिखे, देख, ओकर मन फूले हुए हे। वचन 4, ओकर मन सोझ नहीं है, परंतु धर्मी अपन विश्वास के सहारे जिंदा रही। घमंडी आदमी खुद हर चीज करना चाहत हे। अब बुरी बात है, हमन देखथन परमेश्वर ह इब्राहिम अउ सारा ला एक बेटा दे के वादा करे रहिस, अउ ओमे काफी ज्यादा बेरा लगत रहिस। फिर ओमन ला कुछु सूझिस, अउ ओमन ह एक योजना बना डारिस। इस्माइल पैदा होइस, अउ ओखर शरीर ले बने एक ठन लइका रहिस। ओह पवित्र किताब के पूरी आज्ञा के एक प्रतिनिधि हे। अपन कर्म ले परमेश्वर संग संबंध बनाए के हमर कोशिश। बाद म इजाक आइस, जो वादा के हिसाब ले प्रतिनिधि रहिस। इस्माइल के मतलब हे लड़ाकू इंसान, अउ इजाक के मतलब हे खुशी। तुमन ईश्वर संग चलव, खुशी पावव, या पूरा समय इकल्ला चलव, लड़त होए। ये निर्भर करथे कि तुमन अपन जिंदगी के हर मसला ला खुद सुलझाए के कोशिश में लगे रहिथो या परमेश्वर के इंतजार करत हो कि वो तुम्हर हर मामला ला अपन तरीके ले सुलझाही। इब्रानिया 10 म लिखे हे कि हमन डर के पीछे हट जाबो, त परमेश्वर कभी खुश नहीं होही। वो सही समय पर आही अउ वो नहीं चाहत हे कि हमन अपन हियाब छोड़ेन, हमन अपन रद्दा ऊपर चलत रहेन, वो चाहत हे। मोला यकीन हे, इहाँ कई लोग गुमसुम साल म जियत हे, या तुमन सोचत हव कि तुमन तूफान में एक ठक नौका में हव, यीशु ह सुतत हे। तुमन ला समझ नहीं आवत हे कि वो कुछ बोलत काबर नहीं हे। मैं ह परमेश्वर ला कुछ बोलत रहे हूँ कुछ साल पहिली, परमेश्वर, एक अरसा ले मैं कुछ नहीं सुने हूँ, कुछ नहीं, तुमन कुछ नहीं कहत हो। अउ मोर मन म एक बात आइस, खबर ना होए के मतलब हे अभी अच्छी खबर हे। परमेश्वर के बहुत महिमा होए, जो करत हो ओही करत रहूं, काबर के परमेश्वर ले एक अरसा ले मैं नहीं सुनत हूँ। जो आखिरी बार ओ कहिस, मैं ओला करत रहूं, जो करत हूँ, ओह करत रहूं, काबर के परमेश्वर कही, जो कहे, कर। आमीन। परमेश्वर कुछ कहना चाही तो वो खुद बता दिही। परमेश्वर के हर आदमी अउ औरत जैसन बाइबल में दिखत हे, परमेश्वर के राज म काम करे वाला इंसान जो अपन जीवन म अब्बड़ मौका पाएन, ओला भी झेलना पड़िस भई। अब मोर गुमसुम साल रहिस, परमेश्वर मोला सेवकाई बर बलाइस 1976 म, शायद उ महीना रहिस मार्च या अप्रैल के महीना, और मोर जिंदगी ला प्रभावशाली ढंग ले परमेश्वर छुइस। मैं फरवरी ले ओला पुकारत रहेंव, मोर रिश्ता ओकर संग मजबूत अउ सच्चा बन गिस। मैं गिरजा जाए वाले मसीही रहेंव, परमेश्वर ला जानत रहेंव, पर ठीक तरह ले नहीं जानत रहेंव मैं, काबर कि अंतर होथे परमेश्वर ला जाने में अउ वचन ऊपर चले में, ओकर तजुर्बा अउ ओकर आज्ञा पालन करे में। मैं पहली शिक्षा ला सुने हूँ, कैसेट रहिस, वो संदेश के नाम रहिस दूसर डहार ले जाना, अउ मैं कभो 1 घंटा तक अइसन लंबा प्रवचन एक वचन ऊपर कभी नहीं सुने रहेंव। मैं 1 घंटा कभो प्रचार ही नहीं सुने रहेंव भई। प्रवचन लंबा नहीं होत रहिस, ओ छोट-छोट होत रहिस। आश्चर्यजनक बात ई रहिस, कोनो मोर दिलचस्पी ला 1 घंटा तक बनाए रहिस भई। खैर, मैं बिस्तर अपना बिछात रहेंव अउ परमेश्वर के बुलावा मिलिस, मैं अपन काम में व्यस्त रहेंव। परमेश्वर चाही तो आप ला बता दिही। बिस्तर बिछात होए मैं हा एक ठन आवाज सुनेंव। मैं एक ठन सपना देखेंव अउ मोर जोरदार इच्छा जागिस अउ मोला लगिस कि परमेश्वर हा मोर मन म ए बात भर दिस कि एक दिन मैं पूरी दुनिया म वचन सिखाहूं। मोर एक शिक्षा के सेवकाई होही। मोर सेवकाई होही परमेश्वर के वचन वाले। तब ले लेके आज तक मैं सुने हूँ, जब मैं बिस्तर बिछात रहेंव भई, मोर एक शिक्षा के सेवकाई होही परमेश्वर के वचन वाली। अउ मैं सुने हूँ, मोला यकीन नहीं होइस कि परमेश्वर हे। फिर मोर मन में बात भर गिस कि मैं पूरे दुनिया में एक दिन जरूर परमेश्वर के वचन ला सिखाहूँ। अउ मोर एक शिक्षा के सेवकाई होही, परमेश्वर के वचन वाली सेवकाई, दुनिया के मदद वाली। तब ले लेके आज तक, जेमे कई, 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 कई साल लग गिस, अउ वो इच्छा मोर मन म घर कर गिस। इच्छा प्रेरित करथे, इच्छा दौड़ाथे, इच्छा मजबूत होथे, तो हमन बर सबो कुछु संभव है। तेकर सेती ए कहिना मूर्खता होही, मुश्किल है, मोला नहीं लगथे कर पाहूँ, बहुत मुश्किल है। तुमन ला साफ घर बने लगथे तो तुमन कर पाबो सफाई। कर्जा ले बाहर निकले के इच्छा मजबूत होही तो तुमन निकल सकबो। बुरा झन मानव, मैं आप ला दुखी नहीं करना चाहत हूँ, पर कसरत करे के चाह होही तो तुमन करबो, त तुम्हर भीतर सुडौल शरीर की इच्छा प्रबल होना बहुत जरूरी है। बहाना बनाना छोड़ना होही, काबर के बहाना बना बना के हमन एक पहाड़ी के चार तरफ फेर घूमना शुरू कर देबो। ओए पहाड़ी के चारों तरफ चक्कर, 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 चक्कर। अउ का भई, आश्चर्य होथे, मोर इच्छा मोला इहाँ तक लेके आइस। 30 साल में मोला ये एक ठन मुकाम मिलिस। अगर मैं सोचे होतेंव कि ये सब जल्दी ले हो जाही, मोला तुरंत पहिया पे चले वाली सेवकाई मिल जाही। पर शुरू में का होइस पता है आप ला? शुरू में 5 साल तक मैं हा घर म लोग मन ला शिक्षा देत रहेंव, बस 20-25 ठन लोग रिहिस। सेवकाई बर मोला मोर नौकरी छोड़े ल पड़िस, आर्थिक स्थिति बिगड़ गिस, पर परमेश्वर चमत्कार करिस। 6 साल तक हमन ला परमेश्वर ऊपर भरोसा रखना पड़िस खर्चा पूर्ति बर। हर महीना हमन परमेश्वर डहार ले चमत्कार की उम्मीद करतेंव। 1 हफ्ता, 2 हफ्ता, नहीं, नहीं, 1 हफ्ता, 2 हफ्ता नो कहत हंव, पूरा 6 साल तक मोला समझ नहीं आत रिहिस कि का होवत हे, कुछू नहीं होवत रिहिस। पर फेर मैं सोचेंव, प्रभु, तें मोला बलाए हस, मैं ये बलिदान करत हंव, आज आप सहायता काबर नहीं करत हो? मैं रोवत हंव, हार मान जात रहेंव अउ फेर काम में लग जात रहेंव। मोला एहसास रिहिस, वचन सिखाए बर मैं मुंह खोलहूं त परमेश्वर मोर अभिषेक करही भई, जरूर करही अभिषेक। अगर तुमन ला अभिषेक मिल जाए तो सब आसान, सब आसान हो जाथे। मैं ह कभी प्रचार करे के सबक नहीं सीखे रहेंव, प्रवचन ला जमा के बोलना नहीं सीखे हंव, कोनो प्रशिक्षण नहीं ले हंव, पर मैं मुंह खोलत हंव अउ परमेश्वर के तोहफा मोर जरिए काम करथे। मोर बर भी आश्चर्य के बात हे भई, मोर बर घलोक आश्चर्य के बात हे, कइसे काम करथे परमेश्वर के महिमा मोर मुंह डहार ले। 5 साल, कुछु दिन नो, 5 साल तक ले मैं कुछु लोग मन ला बाइबल सिखाए हंव, ओखर बर मोला पइसा नहीं मिलिस। ओमन के जाए बाद घर साफ करे बर कोनो नहीं रिहिस, शिकायत करतिस, लोग बड़बड़ातिस, झुंझलातिस, बाइबल सीखे में भी, पर फेर भी ओमन आतिस, मैं सिखातेंव, ओमन आतिस, मैं सिखातेंव, ओमन आतिस, मैं सिखातेंव। 5 साल बाद परमेश्वर कहिस, "देखो, मैं कुछु नवा करहूं।" मजा आही। मैं सोचेंव, "वाह," पर कुछु नहीं, 1 साल खाली बैठ गेंव। परमेश्वर मोला एक बक्से में बंद कर डारिस। मैं उलझ गे रहेंव अउ ओही बेर शैतान मोला यकीन दिलाइस कि सेवकाई ला छोड़ के आम औरत बन के जीना तोर बर ठीक रही। अइसन कहिस शैतान मोला, अउ मोर पड़ोसन मोला सिलाई सिखाइस। मैं अपन पीछे के अंगना में टमाटर उगाएंव अउ मैं डेव के कपड़ा सिले के कोशिश करेंव। पूरा साल अब्बड़ बहुत खराब बीतिस मोर। मैं डेव बर पैंट सिलेंव अउ जेकर जेब पैंट से भी लंबा दिखत रिहिस, अउ मैं बता नहीं सकत हंव। वो पैंट जैसे छोड़ के कुछु और ही दिखत रहिस। अउ तुमन जेकर बर अभिषेकित नो हव, ओला छोड़ के ओ करव जेकर बर अभिषेकित हव। टमाटर तोड़े के समय आइस अउ हमन डब्बा तैयार रखेन। रात में काला कीड़ा मन के झुंड आइस अउ पूरा टमाटर खराब। मैं अपन पड़ोसन ला पुकारेंव अउ कहेंव कि मोर टमाटर खराब हो गे हे, पर ओकर टमाटर डहार कीड़ा मन नजर तक नहीं डारिस। मोला परमेश्वर पर गुस्सा आइस, "प्रभु, ते मोर टमाटर ला काबर नहीं बचाए?" प्रभु कहिस, "ओ मोर जिम्मेदारी नहीं रिहिस, मैं तोला उगाए बर नहीं कहे रहेंव।" त पूरा साल मूर्खता भरा रहिस। मैं सोचेंव, "कुछु नहीं होवत हे, का हो गे प्रभु, मोर का होही?" फिर पता है का, कुछु त होवत रहिस। मैं सीखेंव कि मोला अगला कदम उठाए बर सीखे के जरूरत हे। मोला दूसर से अपन तुलना करे के जरूरत नो हे, ना ओखर जैसे बने के जरूरत रिहिस। मोला दुनिया के सोच मुताबिक आम बने के जरूरत नो हे। मोला परमेश्वर के पाछू जाना रिहिस अउ ओकर मुताबिक बने के जरूरत रिहिस। परमेश्वर ओ साल में इतना कुछ करे रिहिस, मोर हालत बर कुछु नहीं करिस, मोर भीतर कुछु करिस। अगर तुमन नहीं सोचो कि जीवन में कुछु होवत है, काबर कि आप चारों डहार देखत हो, अपन भीतर नहीं देखत हो, ओ गुमसुम साल में तुम्हर व्यवहार ऊपर निर्भर होही कि तुम्हर भविष्य का होही। भई, बुलावा बहुत लोग करा आथे, पर चुने सबो झन नहीं जाथे। मैं बतावत हूँ, परमेश्वर ओ साल में इतना कुछ करे रिहिस, मोर हालत बर कुछु नहीं, पर मोर भीतर बहुत कुछ करे रिहिस परमेश्वर। अगर तुमन नहीं सोचत हो कि जीवन में कुछु होवत है, काबर कि चारों डहार देखत हो, अपन भीतर नहीं देखत हो। भीतर देखो भई, गुमसुम साल में तुम्हर व्यवहार ऊपर निर्भर है कि तुम्हर भविष्य का होही। तुम्हर व्यवहार बने होना बहुत जरूरी है। बुलावा बहुत करा आथे, पर चुने सबो झन नहीं जाथे भई। बुलावा सबो करा आथे, पर बुलावा के कीमत चुकाना पड़थे। सब झन के इच्छा नहीं होथे कीमत चुकाए के। यीशु ह कीमत चुकाइस हमर उद्धार बर, फिर परमेश्वर के अभिषेक बर, यानी पवित्र आत्मा की मौजूदगी बर आप ला कीमत चुकाए ल पड़ही, अलग तरह ले जियल पड़ही। जैसन तुमन जियत हो वैसे नो। परमेश्वर आप ला सिखाही कई चीज जो आप सीखे ल चाहत हो, तुमन इहाँ नहीं सीख सकत हो, कॉलेज में नहीं सीख सकत हो, वो आप ला सिर्फ परमेश्वर सिखा सकथे। मैं अपन जीवन में बहुत अकन सबक परमेश्वर डहार ले किराना दुकान में सीखे हूँ। अभी बेरा नहीं है बताए बर। परमेश्वर तुमन ला हर जगह सिखाथे। यीशु के घलो गुमसुम साल रहिस भाई। यीशु के गुमसुम साल रहिस। लूका 2:21। जब 4 दिन पूरा होइस अऊ ओकर खतना के बेरा आइस, त ओकर नांव यीशु रखे गिस, जेला स्वर्गदूत ह ओकर पेट म आए ले पहिली कहे रिहिस। अऊ जब मूसा के व्यवस्था ले ओकर शुद्धता के दिन पूरा होइस, त वो ओला यरूशलेम ले गिस, काबर के यीशु ला सामने लायन। अब आप ला एक बात बतावत हों, इहाँ यीशु हे, अऊ वो 8 दिन के रिहिस। अऊ अगर तुमन वचन 32 देखथो, अऊ जब प्रभु के व्यवस्था ले सब कुछ निपट गिस, त गलील ले अपन नगर नासरत डहार ओ चले गिस। लूका 2:39, वचन 40, अऊ अब लइका बढ़त हे अऊ बलवंत होत हे अऊ बुद्धि ले परिपूर्ण होत हे, परिपूर्ण होत चलत गे, अऊ परमेश्वर के अनुग्रह ओखर पे रिहिस। त हमन 8 दिन के यीशु ला देखथन अऊ ओकर 12 बरस के होए तक हमन एक भी वचन ओकर बारे में नहीं देखथन इहाँ पवित्र किताब में, अऊ बाइबल सिर्फ यही कहत हे, सिर्फ एकच बात कहत हे कि ओहा बढ़त रिहिस, ओहा बढ़त रिहिस, ओहा बढ़त रिहिस। आओ, बढ़े के तकलीफ। वो हर डहार ले बढ़िस, बुद्धिमानी में, कद में, आत्मिक शक्ति में बढ़िस, परमेश्वर के अनुग्रह में बढ़िस, अऊ मनुष्य के सांस। जब वो 12 साल के होइस, 42वां वचन हे, त वो ह पर्व रीति ले मुताबिक यरूशलेम डहार गइस, अऊ जब वो मन वो दिन ला पूरा करके लौटे लगिस, त वो लइका यीशु यरूशलेम में रह गइस, अऊ ओखर माता-पिता ला ये नइ मालूम रहिस। ओमन 3 दिन के पड़ाव ला पूरा करिस। ओमन ला पता चलिस कि घर लौटत यीशु ओखर संग नइ आइस, त वोमन अऊ माँ-बाप जइसन परेशान होके ओला खोजे बर वापस लौट गइस। अऊ ओमन ला ओ मिलिस, ओ कहिस, वचन 46, अऊ 3 दिन के बाद ओमन ह ओला मंदिर के पुजारी मन के बीच म बइठे देखिस, ओमन से सुनत होए अऊ प्रश्न करत होए पाइस। अऊ जो लोग ओखर बात सुनत रहिस, ओमन यीशु के समझदारी अऊ उत्तर से चकित रिहिस। ओकर जिंदगी में परमेश्वर के हाथ पहले ले रिहिस, पवित्र आत्मा के अभिषेक पहले ले रिहिस। ओखर समझ अऊ उत्तर ले, वचन 48, ओमन ओला देख के चकित हो गिस, अऊ ओखर माई ह ओला बोलिस, "हे पुत्र, ते हमर संग अइसन काबर करेव? देख, तोर पिता अऊ मैं तोला कुढ़त होए ढूंढत हंव।" ओ वोला कहिस, "तुमन मोला काबर ढूंढत हो? का तुमन नइं जानथव कि मोला अपन पिता के भवन म रहिना अवश्य हे?" अब मोला कुछ अऊ दिलचस्प मिलिस। पिता के व्यवसाय में ओखर जुड़े के समय नइं आए रिहिस। बाइबल म लिखे हे कि वो बढ़त रिहिस। जिन चीज में तुम्हर विश्वास हे कि तुमन ला करना चाही, करना पाप नो हे, परमेश्वर के बुलावा हे, वो आपसे कुछु करवाना चाहत हे, त तुमन बहुत जोश म भर जाबो। पर जोश म भरे के बाद भी आप ला अपन बल ऊपर वो करे के कोशिश नो करना है। आप ला परमेश्वर के बुलावा के इंतजार करना है। भाई, तुमन बहुत जोश ज्यादा ना दिखाओ। समझ में आवत है कि नहीं आवत है तुमन ला? भाई, समय ले पहले पैदाइश आसान है या इतना निराशा कि तुमन सब छोड़ के हार मान लेव। मैं तुमन ला एक ठन बात बतावत हूँ, हार माने बर खास प्रतिभा नहीं चाही। कोनो भी कर सकथे हार, कोनो भी मान सकथे, पर तुम्हर जीवन में पवित्र आत्मा के शक्ति है जो आप ले ऐसे काम करवाथे जो आम लोग कभो नहीं कर पावत हे, आम लोग कभो नहीं कर पावत हे। अब तुमन वो सुने बर तैयार हो, जेन मैं ह सुनत हूँ। दो शब्द, ओ बढ़िस, फेर मैं वो दर्द ला जानत हूँ, 12 बरस के इंतजार। 8 साल अऊ 12 साल। वो अपन ददा के व्यवसाय चलाए बर कतेक उत्सुक रहिस। जब वचन 51, जब ओह ओकर संग गईस अऊ नासरत आईस, अऊ ओकर वश में रहिस। हमन ला वश में रहे बर सीखना पड़ही भई, अधिकारी मन के नीचू। दूसर ऊपर अधिकार जमाए से पहिले अधीन रहना सीखना पड़ही। हमन ला बहुत अच्छा लगथे दूसर ऊपर वश करना, पर अपन आप ला दूसर के अधिकार में रहना बहुत जरूरी है सीखना। हमन ला सीखना पड़ही भई। मोला लगथे मैं यहाँ बात करूं, क्योंकि ये मन ज्यादा समझत हे मोर बात ला। आज बगावत दुनिया के सबले बड़ समस्या है, मैं बतावत हूँ। कोई काकरो बात नहीं सुनेल चाहत हे भाई, कोई नहीं, सब अपन तरीका ले काम करना है, सब ला अपन तरीका ले काम करना है। अपन व्यवसाय, अपन जिनगी, अपन हिसाब ले मनमाना करे बर, मन चाहा कपड़ा पहिनना, कोनो बंदिश नहीं, नियम नहीं, कायदा नहीं। मोला का करना है, झन बताओ। हाँ, ओखर बाद सब ला आत्मिक बताने के कोशिश करना कि हाँ, तुमन ला पता है, जेला लइका आजाद करिस, वो आजाद ही रही। मोला आत्मा के निर्देश मिले है। नहीं, आत्मा के निर्देश मिले होतिस तो दूसर के वश में रहना पता होतिस। तुमन ला बढ़ेल होही, अतेक हमन अपन अधिकारी मन की बात ला मानेन, चाहे हमर दिल ना चाहत होए, चाहे हमर सहमति ना होए। पाप के बारे में भी नहीं कहत हों, हमन ला समझत ना होए पर भी मुस्कुरात होए, बने रवैया के साथ करेल होही, हर काम ला मुस्कुरात होए करना होही, बने रवैया के साथ। एक बात अउ कहूँ, हमन ला ओकर पीठ पीछे चुगली भी नहीं करना है भाई। अब मैं सोचत हों तुमन ला माई के जैसे समझाहूं बैठ के। परमेश्वर हा दूसर काम ई करिस, सेवकाई के अगला चरण में मैं गिरजा में काम करे लगेंव। नवा गिरजा रिहिस, 38 साल के रहेंव मैं। गिरजा के फादर सिर्फ 26 साल के रिहिस, अउ ई दोनों उमर के लोग मन ज्यादा सीख नहीं पाते हो। आप ला लगत हे आप सब जानत हो, फेर जानत कुछु नहीं हो। अउ मैं एकदम मुंह फट औरत, अउ परमेश्वर मोला वो गिरजा दिस। ओ नौजवान के शख्सियत भी मोर जैसे रिहिस, मतलब हम दोनों म हमेशा खटपट, अनबन हम दोनों के बीच चलत रिहिस हमेशा। फिर ओ ह ओखर पत्नी मोला आशीष दिस, मोला औरत मन ला बाइबल सिखाए के आशीष दिस। बाद में औरत मन के संख्या 400 तक बढ़ गिस। फिर हमन रेडियो ऊपर आ गएन। ओखर बाद आखिर परमेश्वर ह 5 साल बाद मोला बोलिस कि अब तोला उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम जाना है। अउ फिर हमन इतिहास रचेन, 150 रेडियो स्टेशन हो गइस, साप्ताहिक टीवी प्रोग्राम, फिर दैनिक टीवी प्रोग्राम, अउ अइसन सब बढ़त चले। अउ आज मैं 35 साल बाद तुम्हर सामने खड़े हूँ, पर मोला बहुत कुछु ले गुजरना पड़िस यहाँ तक आए बर। ये कहना आसान है, काश जॉयस जैसन सेवकाई मोर करा होतिस, मांगे से कुछु नहीं मिलथे। काश मैं ओकर जैसे दिखतेंव, जेन दुबली पतली है, ओला भी मेहनत करल पड़ी होही भाई। काश मैं 69 के उम्र में डेव जैसन दिख सकूं। ओहा 50 साल ले कसरत करत हे, सही खावत हे, वो खुश हे। झन कहो, मैं 71 के उम्र में डेव जैसन दिख सकूं। ओहा 50 साल ले कसरत करत हे, सही खावत हे, खुश हे। दूसर के लिए आशीष है। परमेश्वर अनुसार काम करहू तुमन तो आज कम उम्र और सुंदर दिखे लगहू भाई। एक चीज मोला सीखेल पड़िस कि अधिकारी मन के वश म बने रवैया ले कैसे रहना है। मोला लगत रहिस कि मोला सीखेल पड़िस कि अधिकारी मन के वश म कैसे रहना है बने रवैया ले। मोला लगत रहिस कि सही नहीं होवत है, न्याय नहीं होवत है, पर मोला मुस्कुरा के सीखेल पड़िस ये बात घलोक कि अपन अधिकारी के बारे म बुरा बात नहीं कहेल होही। जब तक तुमन ला विश्वास ना हो जाए, मैं एके बात कहत रहूं तुमन ला, इहाँ ही रुकत हूँ भाई मैं। जब तक तुमन ला विश्वास ना हो जाए, मैं इहाँ ही रुकत हूँ भाई। बोलो, विश्वास होवत है कि नहीं? कितना लोग मन अधिकारी मन के वश में है? कतेक लोग मन अधिकारी मन के वश म हे, बताओ ना मोला भाई, जेकर संग आप ला मुश्किल होवत हे, दुर्व्यवहार के बाद भी तुमन टिके हो। मैं बतावत हूँ, परमेश्वर आप ला सिखावत हे कि जब आप अधिकारी बनबो, तो आप दूसर संग दुर्व्यवहार नहीं करबो, काबर कि दुर्व्यवहार के पीड़ा आप जानत हो, तेकर सेती आप नहीं करहू दुर्व्यवहार दूसर के संग। अब एक बात बताओं आप ला, परमेश्वर हमर कर्म ला अच्छी तरह ले जानत हे। मैं आप ला उत्साहित करत हूँ कि अपन भविष्य बर अपन सपना, वो उम्मीद ला कभू झन छोड़ो, चाहे आप ला लंबा इंतजार करना पड़े। परमेश्वर तुम्हर जिंदगी के सही समय ला जानत हे, अच्छी तरह ले जानत हे कि कब आप ला सही चीज देना हे। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।